परवरिश चुनौतीपूर्ण बाकी आसान। माई बाप खातिर अलग अलग समय पर अलग अलग एहसास हो सकता, लेकिन लइकन खातिर माई बाप बस सब कुछ होला। वो लोग अपना माई बाबूजी के एंजल के रूप में बेसब्री से इंतजार करेला, जो उनके लिए सब कुछ सुलझाएगा। को अभिभावक होखला के नाते हम राउर हालत पूरा तरह से समझत बानी। हमनी के बच्चा के मेंटल हेल्थ हमनी खातिर सब कुछ से ऊपर बा ना। यहाँ 5 सबसे बढ़िया टिप्स दिहल बा जवन की राउर उनका मानसिक स्वास्थ्य से निपटे में मदद करी। 1 सुनी, प्रोत्साहित करी, सुनिश्चित करी कि वो लोग हमेशा आपन विचार भावना रौरा से साझा करे। जब वो लोग आपन भावना साझा करेला तो छोट छोट सकारात्मक प्रतिक्रिया के प्रयोग करी। धैर्य से भरोसा करी, विश्वास करी। 2 अविभाजित ध्यान दी। ओ लोग से सुनता बात करत घरी आँख से संपर्क करी। ओ दौरान मोबाइल भा टीवी से विचलित मत रही। 3 साझा रुचि विकसित करी। ओह लोग से ओह लोग के पसंदीदा टीवी शो, संगीत भा कवनो मशहूर व्यक्तित्व का बारे में बात करी। खाना बनावे, योग भा कला जैसन साझा रुचि विकसित करी। ऐसे रौरा ओह लोग के करीब आवे में मदद मिली। 4 इनाम दी, प्रोत्साहित करी। जब वो लोग कवनो बढ़िया काम करेला त हमेशा ओह लोग के तारीफ करी। एगो सकारात्मक रोल मॉडल बनल रही। ओह लोग के बताई कि भावुक होखल हमेशा ठीक बा। ओह लोग के प्यार, गुस्सा, खुशी भा उदासी महसूस करे खातिर प्रोत्साहित करी। जवन महसूस करेले ओकरा के बताई। 5 पारिवारिक नियम बनाई। आपसी समझदारी के संगे तय नियम अवुरी सीमा उनुका के अवुरी सुरक्षित महसूस करावेला। इहो ध्यान राखी कि नियम के पालन के बातचीत से चिंता, गुस्सा अविश्वास कम हो सकेला। कुछ कामकाज खातिर ओह लोग के साथे टीम बनाई। अक्सर देखल जाला कि बहुत समस्या के समाधान पारिवारिक मुलाकात के माध्यम से अवुरी मिल के समस्या के समाधान खोजला के माध्यम से ज्यादा प्रभावी तरीका से होखेला। कबोक वो बात उतना जटिल ना होखे, हमनी के बनावेनी जा। आई आज बदलल जाव अपना लइकन के मानसिक रूप से स्वस्थ बने में मदद कैल जाव। हमनी के राउर बच्चा के स्वास्थ्य खाती अईसन अवुरी टिप्स लेके आई। हमनी के अवरी सुने खातिर हमनी के चैनल के लाइक सब्सक्राइब करे के मत भूली।